उजड़ी रे। अरे तेजाजी, अरे तेजाजी खरनाले लियो रे अवतार रे, जाटण का जाया, घर घर पुजवाया, गावां गावां में हरि खडे बडोरिया, अरे छम छम नाचे कई लीलण घोड़िया, तेजाजी थारी घोड़ी ने घुमा दे रे। अरे गावे तो, तेजा गावे तो। बेटा, बेटा, देखो, जाट समाज में सूरवीर योद्धा होया, वीर कुंवर तेजाजी महाराज गौ माता की रक्षा करता करता लाछा गुजरी का कौल वचन में गायां लेबा गया। गायां लेबा जाती बगत में बांबी में बळतो सांप देख्यो। उस सांप ने बळता देख तेजाजी महाराज का मन में दया को भाव आयो। दबो, दया को भाव आयो। उ दया का भाव मूं तेजाजी महाराज उ बळता हांप ने भाला हूं एक साइड में निकाल मेल दीदो। एक आडी का निकाल मेल दियो तो नाग देवता ने गुस्सो आ गयो कि मैं स्वर्ग जाव रियो हो और थू मने स्वर्ग जाता थका ने डिस्टर्ब कर दियो। इको खामियाजो तने घणो बड़ो भुगतणो पेड़ी। तो तेजाजी महाराज लाछा गुजरी गायां लेवा गया, कौल वचन पे आया बांबी पे, और तेजाजी महाराज की हालत असी नहीं, युद्ध में लड़ लुड़ा आया, असी हालत नहीं कि तेजाजी महाराज की कोई जगह बाकी नहीं जटे कोई खून या घाव न होयो थको। तेजाजी महाराज नाग देवता ने एक ही बात की कि नाग देवता डसना वे तो डस लो, कुंवारी है म्हारी जीभ हथेली। तो नाग देवता तेजाजी महाराज की घोड़ी और भाला पर चढ़र जीवान पर डस जावे। कौल वचन तेजाजी महाराज पूरो करे। इलिए वीर कुंवर तेजाजी महाराज की जोरदार की जयकार होनी चाहिए। और आप वैसे भी जाट समाज का सब विराजमान हो, पछे तो गलत बात है। जोरदार की जयकार आपने सबने लगानी, इंस्ट्रूमेंट बिल्कुल स्टॉप। बोले तेजाजी महाराज की। अरे भादुड़ा मीना री दशा, अरे उजली रे। अरे तेजाजी, अरे तेजाजी खरनाले लियो रे अवतार रे, जाटण का जाया, घर घर पुजवाया, गावां गावां में हरि खडे बदोरिया, कई छम छम नाचे, अरे लीलण घोड़िया, तेजाजी थारी घोड़ी ने घुमा दे रे। जय हो। अनिल जांगिड़ और साथ में मुकेश, दोनों मंच पे आ जाए। अच्छा, दो ही। हाँ, चेंज हो गया। एक तो भाणजा और एक भतीजा, है ना? दो ही भाणजा ही। अरे गावे तो, अरे तेजा गावे तो, ए पळसा रे पळसा में थारी, अरे जोत सवाई तेजा लाल रे। हे तेजाजी, अरे तेजाजी, काला का खायोड़ा शरण, आवर लीलण असवारी, जोत बना दी, ए म्हारा तेजल का पधारी, तेजाजी थारी घोड़ी ने घुमा दे रे। जोवां थारी बाट घणी, काजो रे पीवे गजपति, अमल पीवे वो पान। शंभू खेड़ा के मायने मारा सगस धणी दरबार, कदी आवो नी रसीला मारे देश, जोवां थारी बाट घणी। अरे बादूड़ा। अरे मालूणी गावे रे भजना मायने है रे। अरे तेजाजी, अरे तेजाजी, खरनाला में चाले थारी जोत वाली लड़ असवारी। अरे जोत बैठा दी, वचनारो बांध्यो, ते जोत पधारी, तेजाजी थारी घोड़ी ने घुमा रे, तेजाजी थारी घोड़ी ने घुमा रे। भजन गायक है, छोटी सी हाजरी बिल्कुल गाने के लिए। ओ मारा तेजाजी रा ब्याव में बगसो जी नाचे। बगसो जी नाचे रे बिनरो बाप नाचे। बगसो जी नाचे रे बिनरो बाप नाचे रे लुगायां, लुगायां, लुगायां गावो ये मंगलाचार, तेजाजी परणीजे। जी महाराज के इस भजन पर जिन भक्तों की इच्छा है बिल्कुल नाचने की। और हमारी माताएं बहनें भी नाचेंगी। एक बार हमारे बिल्कुल काकीसा के लिए जोरदार ताली बजाइए सभी भक्त लोग बिल्कुल। जिनकी भी इच्छा है तेजा जी महाराज के भजन पर नाचने की, बिल्कुल जरूर नृत्य करें अपने अपने हिसाब से। हिसाब साफ है बिल्कुल, अपना हिसाब साफ है। और बोले, अरे पाकड़ लींबू चापे सापो, चूंदड़ी को सोवे तेजा लाल ने। अरे पाकड़ लींबू चापे सापो, सोवे तेजा लाल ने। अरे म्हारा तेजा जी, ओ म्हारा तेजा जी, म्हारा तेजा जी को लांबो जोड़ो मंदिरियो खरनाल में। म्हारा तेजा जी को लांबो जोड़ो मंदिर ऊपर माळ में। ये म्हारा तेजा जी को लांबो जोड़ो मंदिरियो खरनाल में हो। और बोले, हो, अरे काहर जी कांगर में आयो, रामपुरी माँ गोद खिलायो। अरे काहर जी कांगर में आयो, रामपुरी माँ गोद खिलायो। अरे मारवाड़ रा धोरा में खेले यो ठंडी ठंडी नाळ में। मारवाड़ रा धोरा में खेले वो ठंडी ठंडी नाळ में। म्हारा तेजा जी को लांबो जोड़ो मंदिरियो खरनाल में। हो बैठबा ने लीलण घोड़ी, बैठबा ने लीलण घोड़ी। पेमल संग बणाई जोड़ी, पेमल संग बणाई जोड़ी। बैठबा ने लीलण घोड़ी, पेमल संग बणाई जोड़ी। बैठबा ने लीलण घोड़ी, पेमल संग बणाई जोड़ी। अरे छोड़ी दियो कालो जोड़ी, आग सूं बचावे जी का काळ ने। अरे छोड़ी दियो कालो जोड़ी, आग सूं बचावे जी का काळ ने। म्हारा तेजा जी, हो म्हारा तेजा जी, म्हारा तेजा जी को लांबो जोड़ो मंदिरियो खरनाल में। ए भैया। और बोले, हेलो। और तेजा जी महाराज गौ माता का रखवाला। और आप सभी भक्तों में गौ माता की रक्षा कौन कौन करना चाहता है, एक बार दोनों हाथ ऊपर करें। जो भी गौ माता की रक्षा करबो चाहे, एक बार सच्चे मन से जय घोष बोल श्री गौ मात की। अरे शिव भोला को भगत निरालो, गौ माता को यो रखवालो। गौ माता को है रखवालो। शिव भोला को भगत निरालो। भोला को भगत निरालो। गौ माता को यो रखवालो। गौ माता को यो रखवालो। शिव भोला को भगत निरालो, गौ माता को यो रखवालो। भोला को भगत निरालो, गौ माता को यो रखवालो। हाथा माई बल के भालो, धरती तो धूजे रे ईकी धाक सूं। हाथा माई बल के भालो, अरे हाथा माई बल के भालो, धरती तो धूजे रे ईकी धाक सूं। म्हारा तेजा जी, ओ म्हारा तेजा जी को लांबो जोड़ो मंदिरियो खरनाल में। और बोले, अरे पकड़ ले पूंछा पे सांप चूंदड़ी को सोवे तेजा लाल रे। अरे पकड़ ले पूंछा पे सांप चूंदड़ी को सोवे तेजा लाल रे। ओ म्हारा तेजा जी, ओ म्हारा तेजा जी, म्हारा तेजा जी को लांबो जोड़ो मंदिरियो करनाल में। हेलो, बिल्कुल निवेदन करूंगा, बिल्कुल भेरूलाल जी और जितने भी कार्यकर्ता हैं, एक बार तेजाजी महाराज के भजन पर हाजिरी आपकी होनी चाहिए। बिल्कुल तेजाजी महाराज को मानते हो आप? तेजाजी महाराज की सौगन है बिल्कुल आपको। हाँ। भेरूलाल जी और जितने भी तेजाजी महाराज के भक्त हैं, सभी आ जाएं बिल्कुल। सभी जोरदार ताली से अभिवादन करें इनका एक बार। यो या। क्या बात है, जियो, जियो। और बोले, ओ, वीर कंवर तेजा तपधारी, मालूणी जावे बलिहारी। अरे वीर कंवर तेजा तपधारी, मालूणी जावे बलिहारी। तारी मालूणी जावे बलिहारी। अरे हाथा माई बल के भालो, धरती तो धूजे रे ईकी धाक सूं। अरे हाथा माई बल के भालो, धरती तो धूजे रे ईकी धाक सूं। ओ म्हारा तेजा जी, ओ म्हारा तेजा जी, म्हारा तेजा जी को लांबो जोड़ो मंदिरियो करनाल में। तेजा जी थारी घोड़ी ने घुमा दे, रे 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 करनाल नगरी वाला। थारी घोड़ी ने घुमा दे। ओ तेजा जी थारी घोड़ी ने घुमा दे, म्हारा रे रे करनाल नगरी वाला। ओ म्हारा तेजा जी को लांबो जोड़ो मंदिरियो करनाल में। हाँ, बिल्कुल, हेलो। प्रिया जी, एक बार बिल्कुल आपको भी हाजिरी देनी पड़ेगी, बिल्कुल। आए हो तो बिल्कुल हाजिरी लगाना बिल्कुल जरूरी है सगत सिंह महाराज के दरबार में। अरे बाकड़ ली मूंछा पे सांपो, चूंदड़ी को सोवे तेजा लाल रे।